तो हेलो नमस्कार प्रणाम। हम सर्वेश यादव। तो रउआ सबके बता देवे के चाहतनी कि अभी के जवन विधायक के चुनाव होता, खासकर सिवान जिला में सीट बा रघुनाथपुर। एबरा के हॉट सीट बन गई बा, जहां आज योगी जी आई रही है। और वहां पे जो भी बात कर जाता है, मतलब सब लेके शहाबुद्दीन के बेटा पर ही कर जाता है। तो शहाबुद्दीन ठीक बा, गलत काम कैले रहले, लेकिन कुछ अच्छा भी काम कैले रहले। लेकिन वो अच्छा काम के नहीं बतावल जाता, जितना उनकर गलत काम बा वो गलत काम के बतावल जाता। तो हम आपसे बता देवे के चाहता नहीं कि परिस्थिति के हिसाब से हर चीज चेंज हो जाला। कोनो घर में 4 गो लड़का होलेन तो 3 गो कोनो अच्छा हो जालन, तो एगो केहू बुरा हो जाला। तो एकर मतलब नहीं है कि पूरा घरे भर बुरा हो जाला ना। वो घर में अगर शहाबुद्दीन मान ली कि गलती कैलन, लेकिन उनकर लड़का के ऐसा नहीं कह सकल कि अगर शहाबुद्दीन गलती करे तो उनकर लड़को गलती करी ना। एकदम गलत बात बा। और हमार वीडियो अच्छा लगी तो वो सब शेयर करें। और हम एक और बार तो से बता देवे के चाहतनी कि रघुनाथपुर के जो सीट बा, वहाँ लोग मतलब सोचो था कि केहू ना शहाबुद्दीन के लड़का के हरा देवे के बा। लेकिन हम रउआ से बता देवे के चाहतनी कि वहाँ सीट हिले डोले वाला नहीं थे। और एक और बहुत खुशी की बात बा कि हमारा गांव के जज साहब जी के नाती माननीय हमार राहुल कीर्ति सिंह भी जनसुरा से लड़तानी। तो हम देखी, अगर केहू पुराना एगो कहावत सुनले होखे कि मुरहाइलो हंसुआ रहेला तो अपने को खींचेला। तो कितनो बानी तो वहाँ हमारा गांव के बानी। तो अभी तो हमरा नहीं लागत, मतलब हम अपन जहाँ तक बताओ तनी कि ये साल वहाँ के सीट निकली। लेकिन हमनी के तरफ से भरपूर वहाँ के सपोर्ट बावे। और जेकरा के हिलावे खातिर आए रही है योगी जी, हम बता देवे के चाहते नहीं कि वो सीट हिले वाला नहीं है। और उ सीट कहाँ जाई, ई सब केहू के पता बा।